असांजी नगरीअ संदरियुनि छितुनि ते लुटियल सुबुह जा उदास पाचा, गुलनि जी मौसम कलियूं न आंदियूं, बहार आंदा पुटनि जा लाशा। जॾहिं बि रंग चढ़ी गुलनि ते घुली थधेरी हवा ॾखण जी, बचनि जा सुॾका उथिया मंडल में मिली बशारत घरनि जलण जी। उॾाए झूपा वयूं कि आंदियूं तिनी जो कख बि मिलियो न कख सां। उॾाए झूपा वयूं कि आंदियूं तिनी जो कख बि मिलियो न कख सां। पिटनि पहाड़ियूं पलांद वारियो मलीन चहिरा घरनि जी रख सां। उन्हनि जे लुकनि संदो को थोरो ध्यानु आली जनाब थींदो। कमाल जो रत चवे सुकातल फुड़े फुड़े जो हिसाब थींदो। इहे ई तुंहिंजूं पटीअ पसारूं लॻे थो ॼण कुझु थियो ई नाहे। इहे ई तुंहिंजूं पटीअ पसारूं लॻे थो ॼण कुझु थियो ई नाहे। कटक कुठा अथई नधण कनि जा मुंहं में को गुंज पियो ई नाहे। अवां जे आॾो लहूअ जी क़ीमत 2 टे पितल जा ख़सीस बिला। कंहिंजे उमीदुनि भरे चमन खे हथनि सां तीली ॾियण में छा। ॾिसो नसाजो किनी जा जे हथ जा कमल तकींदा तिनी राऊं। जिनी खे चिचिरियो वियो तिनी खे सॾींदियूं कंहिंजे चपनि जूं आऊं। इहो त थोरो वीचार ज़ालिम कॾहिं कलीअ मां गुलाब थींदो। कमाल जो रत चवे थो कातल फुड़े फुड़े जो हिसाब थींदो। सचनि जी सरकश अॾोल छाती झुकी न सघंदी झुरी सघे थी। सदाकतुनि जे सिजनि जी टांडी अवां जे अख में हुरी सघे थी। चिॿुनि जे मुंहं में थधी चांडोकी भरे थी मिर्चूं भले त भरजनि। सुहाईयुनि जो हितां ई सरगस मटींदो चंडा भले मछरजनि। अवां पंहिंजूं टनूं वेड़ायो ॾिसूं अवां जा हवेलियूं थाणा। अवां जा फटका अवां जा पतरा ॿिया के आणा ॿिया के माणा। असांजी मोकल अथव त करियो सुभाणे जेकी अवां खां सहिजे। ईअं न थिए जो सुभाणे तुंहिंजो उघाड़ो लाशो गॾनि में रहिजे। कुतनि जे अॻियां ॻिजुनि जे अॻियां ख़्वार ॾाढो ख़राबु थींदो। कमाल जो रत चवे थो कातल फुड़े फुड़े जो हिसाब थींदो।